धर्मेस। जय चाला आयो। इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज एका दव लेखा रअना चाही, पर इन्ना नाम सरनन और चालन ध्यान मल चिआलदत और सरना और चाला के बारे में तरह तरह के उल्टा सीधा बआलदत, नना लगदत, से ले नम्है समाज नू व्यवस्थित और सही तरीका से नाम मल मना लगदत। तो इन्ना नम्है समाज नू जो सरना समाज ता सरना धरम भइस और सरना धरम बहिन रई, ईर नम्है समाज गही बहुत उल्लन ती अगुवाई नना लगनर और दव दव डहरेन एदआ लगनर। तो एन अपना परिचय तेंगते हुए नम्है समाज जो सरना समाज रई अदिन और नम्है सरना जो धरम गही जो विशेषता रई अदिन के बारे में थोड़ा थोड़ा चर्चा ननोत। तो नीन अपना परिचय तेंगते हुए तेंगा कि नम्है सरना धरमन एकासे सही नन्ना पड़ो। होरमारिन जय धरम। जय धरम। सरना धरम जोड़आ गे नमा ओन्टा ओन्टा होरमा आलर गे एकता मन्ना गही जरूरत रई। और एकता मल मनोत तो नम्है धरमन बचबआ पोल्लोत, नम्है धरमन भी बच्चोर, अक्कुन तो जमीन जगन बच्चा लगनर। नमन ओन्टा ओन्टा छितिर बितिर नन्ते नन्ते नमन बहुत गेच्छा ई अड्डन ती खेदोर, अक्कुन तो रोहतासगढ़ ती बरचकत, लेकिन ई अड्डा नू अक्कुन नाम बसआर की रअदत, होई सके ओन उल्ला नाम एन्देर मनो कालो कि देसन और ई राजिन नाम अम्बर की एकसन कालोत। अक्कु तो नमा गे आगे तरा अड्डा और रस्ता दिम एथरी, से ले नाम एकजुट मना कुँड़ुख़र। अगर एकजुट मल रओर तो नम्है राजी, नम्है दुनिया, नम्है देश उर्मिन बच्चोर, नन्ना नन्ना जातियर अक्कुन हेरा लगदर कि ख़ल्ल उखड़िन छिना लगनर, बच्चा लगनर, नाम बचबआ पोल्ला लगदत। नम्है एकता दिम मल्ला तो ओन्टा ओन्टा नन्ना नन्ना नम्है हुरमी चीजन छिना लक्कर रअनर। ख़ल्ल उखड़िन तो छिना रअनर, लेकिन एड़पा पल्ली परिवार नू भी छिना लक्कर रअनर। होई सके ख़द्द ख़र्ररिन छिना लक्कर रअनर। से ले सरना धरम ईद एन्दरा हिको कि नीम अख़आ बलदर, नीम एल्चदर ई धरमन, ई धरमन ने एल्चम के ईद नमन बचबी, नमा गे जान चिई, और ईद नमन हुरमी अड्डा बचबो, उल्ला नाम अख़आ ईद एरना खोजना वाला चीज हिकम। ई राजिन ता धरम, जैसे जे नम्है कुँड़ुख़र गे चुनचकर रअनर पुरखर, चाला टोंका, कि चीजन नाम अख़आ बल्ला लक्कत, लेकिन अक्कुन नाम अक्कत, और अक्कुन नाम अख़अर की इदिन सेवा पूजा नन्ते हुए अक्कुन नम्है आलर एवंदा बछरआ लक्कर रअनर ई राजी नू दुनिया नू, कि अक्कुन एन जे, जैसे एन भी धरमन बल्ला लक्कन सरना धरमन और एन भी खेती बारी नना लक्कन, 14-15 ठो ख़ल्लन खेती नना लक्कन, और एंग्है लेखा आलर गे चाला टोंका तो बआ लक्कन, कि इन्ना बिफे गुल्ला हिको होले बआलिया, इन्ना काम रई तो एन्देर कदी चाला टोंका बअर की बाचकन, निकिल एंगन ऐसा धर्मे धरचा चिच्चस, कि धरती नू एंगा गे सरना सेवा नन्ना पड़रा, एन उल्ला माख़ा सेवा नन्दन, जब तक सेवा मल ननोन तब तक एन मंडा उखी मल ओन्दन, पैरी फुतबारी एंगन ई सेवा नू धर्मेस चाला अयो लगते जाय चिच्चा। और अक्कुन एंगन इवंदा आगे बढ़चा कि इन्ने आगेन इकला हूँ बढ़रआ पोल्लोन पहकन निकिल इदिन सेवा पूजा ननर की ई राजी और ई दुनिया नू गोट्टे तरा अक्कुन कुद्दा लगदन और कुद्दते रअदम और आलारिन ओन्टा ओन्टा सरियाते रअदम। अन्नेम होरमर काम नना नम्है अगुवा भइर गुट्ठी और मल भी अगुवा नन्दर आर भी अपन अपन डहरेन धरा और नीम तेंगा कि सरना अयो सही हिको, सच्चाई हिको। अगर सच्चाई मल्ला ती धरती और पृथ्वी एकासे बंचा, नाम एकासे बंचकत कि नमन इदिम कमचकी रई। जब तक नम्है धरती अयो मल रहचा, ती संसार नू एन्दरा हूँ मल बछरो पकन, अक्कुन नम्है चंदो, बीड़िन, मन्ने, मासन, पूरा राजिन, जीव जंतुन, जेतना ई धरती अयो कमचकी रई, और इदी गे नाम ओन लोटा अम्म चिदत, और ओन लोटा अम्म तिम इदिन नाम सेवा नन्दत, पूजा नन्दत, अइय्यन ती नमा गे शांति चिई, दुखन, तकलीफन, नाद मुदा, हिसगा पोटंगन इदिम तरकुटी ननी, नाद मुदा तो नम्है आलर अख़ते हुए, बलते हुए, जैसे जे अख़आ बल्लर दर कमचर, और आद अक्कुन नमन परेशानी परेशानी नना लगी, भगत मती डॉक्टर नू दौड़रालदत, पूरा गरीब मना कालदत, जमीन जगन हुरमिन नाम बीसर की मुंजर चलदत, से ले धर्मन सच्चाई दिल ती, सच्चाई मन ती सेवा पूजा नना। जैसे जे एन तेंदरान बल्ला लक्कन निकिल एंगा ऐसा चीज चिचकी रई कि संसार ता चीज गनेन पूरा बात नना ओंगदन, चंदो गने बात नना ओंगदन, बीड़ी गने बात नना ओंगदन, आलर गे आत्मा गने बात नना ओंगदन, गेच्छकादर गने बोला ओंगदन, 360 देवता गने बात नना ओंगदन, अमदा पावर चिच्चा, तब एन ई धरती नू जैसे जे चाला अयोन और धर्मेसिन विश्वास नंजकन और ऐसा विश्वास नन्दन कि धरती नेह मना ननर अन्ने एन ई चाला अयोन और धर्मेसिन विश्वास नन्दन। जान कालो, लेकिन ई धर्मन एन कभी मल अम्बोन और ई संसार ता आलर ने भी एंगन रोका झिका पोल्लोर। इवंदम बअर की एन जय धर्मेस। तो देख रहे दोस्तों, महान संदेश। ये आज से नहीं, बहुत पहले से ही हम लोग का समाज के लिए अगुवाई कर रहे हैं और बहुत अच्छा नेतृत्व है। इनके साथ में बहुत सारे लोग हैं और बहुत लोगों को बिना, मतलब, इलाज के ही बहुत ठीक हो रहे हैं, बहुत अच्छा हो रहे हैं। इसका मतलब ये समझ लीजिए कि कितना सुंदर और अच्छा अपना सहज और आसान धर्म है। तो हम यहाँ अपने धर्म बहन है, उससे भी हम चाहेंगे कि समाज के लिए एक बेहतरीन संदेश दें। जय धर्म। हमर नाम है दुर्गी उराँव और हमर घर भोंडा सरना टोली। तो आइज हम भी नहीं जानत रही कि सरना का होएला, और हमर इतना दुखे रहे कि हम दुखे चलते शायद माय कर दुरा गेली, और हम तो दुख नहीं पातली, तो हम जानबे नहीं करतली कि हमर दुख का चीज के। जब दुख देलक तब हम सुख लेवे कर लेके माय के पुकार देवत ही कि माय हमके तोहे सुख शांति दे सकीला और हमके कोई नहीं देबे। इतना दुख हमर रहे और एखन तक ले भी हमर घर में कोई नहीं सुधार होत रहा। इतना मतवार, इतना पियंकड़, इतना हमर घर में एखन तक ले भी हमर घर में एखनो तक ले सुधार कर नहीं पाए रही। काले कि अब हमिन ढेरे दू तीन भाई हैं तो सब आपन आपन मती गति करे ना, कोई भगा जगह जाए ना, हमर बात के कोई विश्वास नहीं करे ना। और हमर जगह तो 1 रुपया पैसा नहीं रहे, लेकिन माय कर दुआ से एखन जैसे सरना गेली, सरना में भी हमके उपास मने दे के भी हमर जे 1 रुपया पैसा नहीं रहे, नकले खन हमके छह रूम कर हमके घर बना देलक माय। हमर जगह सिर्फ 21 दिन कर उपास दे रहे, तहाँ 2100 हमर खाता में पैसा रहे। और 2100 पैसा में हमर जगह उके का करब हम पैसा के, हमर जगह कोई मांगे, हमके खूब मांगवास नहीं लागत है। तो कहला माय कि चल बेटी, हम तोके पैसा देवत ही, 2100 के हौसी के निकला, अब तोके हम उपास ने खर्चा करत हियो कहलक। और 2100 में हमर इतना महंगा महंगा फल रहे और सब्जी का से समय इतना दाम रहे, और हमके कहलक कि बिना पैसा कर हम रांची लेगबो कहलक, और हम बिना पैसा कर हम रांची से घुर गेली। ऐसन ऐसन हमके आदमी भेटाना है कि हमके घर से लेके उठाए के रांची में फेंकला, और रांची से भी हमके बिना पैसा कर हम घर आली। हम सोच नहीं रही कि हम बिना पैसा कर हम रांची से घुरब। नकल हमको ऐसन माय साथ देलक। और फिर ओकर बाद में उपास देलक, ओकर बाद में खतम होलक और कहलक कि एक सप्ताह बीतलक उपास कर बाद में कहलक कि 21 दिन में चल तोके हम अथी न पुना स्थान देखाबो। त हम कधियो उराँव से भाषा जानिल ना समझत रही ना बोलत रही, नकल हमके माय उराँवे से पुकार देवेला और उराँवे से बोलेला। तो हम तो एखन बोले नहीं सकत ही और नहीं जानिल हम इतना ऐसन समय में, मतलब माय जब अथी होएला से समय बोले सकीला, ओकर बाद में नहीं जानिला। तो हमके कहला कि चल तोके हम घर बना देबो। हम कहली कि हमर जगह एको पैसा ना खमाए, हम कास घर बनाबो और कहाँ से हम की के मांगे जाबो? तो हम कहले कि हम देबो, हम देबो तोके, 1 रुपया तोके नहीं लगवाबो। और हमर छउआ पुता कर पढ़ाए के, लिखाए, खियाए, पियाए, और हमर साइज से लकवा कर बीमारी 6-7 साल से रहक। नकल उकर चलते भी हम दवाई चलते हम एक दिन रेजा काम करे जात रही और उकर ले हम दवाई करत रही कि हम कौन जगह से पैसा लाइन के हमके ठीक करब कहत रही। तब फिर उसने करते करते हमर घर में एको पैसा नहीं रहे, और घर तो बनाइल हमके माय देखा देलक और ले गेलक और कहलक हमके कुंबा में रहबे। लेकिन हम कुंबा में हम कैसे रहबो सोचली हम। लेकिन हम कहली कि माय अगर तो सच कर लेगी तो हमके जरूर तो साथ देबे कहल। और हम कभी नहीं सोचली कि हम इतने बड़का घर बना। लेकिन हमके जब घर से हमके उठाए के लगला कुंबा से हमर गोतनी मने, हमर घर परिवार कोई नहीं हमके आँख उघार के नहीं देखला, उलट तक लेके भी नहीं देखा हमके कि ई सही रास्ता जात हो, गलत रास्ता जात हो, ऐसा। और इतना उसल पानी आ रहा कि नहीं, इतना जोर से पानी के कुंबा में हमर घर तो जाए के मना कर देले कि तो घर नहीं जाओ घर। तो हम कैसे उ घर नहीं जाबो, हमके तो ई जगह लानले तो हम कैसे नहीं जाबो? तो कहले तोके हम कसम दे के लेगत ही, ऐसे तोके ई घर नहीं आना हो, तोके कुंबे में रहे के हो ना, कुंबे में रखा। आदमी के हँसे कर एक बार मौका देबो, सबके एक बार मौका मिलेला बेटी, से चलते तोके हँसुआइल हम लेगत हियो, हमके हँसत हतुन, तोके नहीं हँसत हतुन कहलक। और हमके ई अड्डा से, हमके घर से ले गेलक, हमके बाहर एकदम किनारे दो अथी डाँड़ में ले गेलक। और कुंबा में रहत रही से हमके कोई नहीं पूछत रहे कि तोय काल कुंबा में ही कहीं कि हमर घर परिवार कोई नहीं ना, गाँव कर भी एक बार सोचत रहे कि देबो गई के फिर और देबो नहीं करत रहे ना कि हमके जेके भी माय हमके कहला कि तोय के मांग पैसा, तोय के मांगबे घर, तो कतनो मुसीबत हो, कतनो परेशानी हो घर में, नकल हम जेके मांगलियो से हमके कोई नहीं कहला कि नहीं देबो से। अरे 1 रुपया दिलाए चाहे 2 रुपया दिलाए, नकल एक रूम कई के लेगलक और हमके छह रूम कर घर बना देलक। और हमर छउआ पुता का पढ़ाई लिखाई ला सब चीज हमके पूरा करलक। और हम एखन भी हम सोचिला कि हम इनकर इतना दुख झेलते हुए भी हम इनकर समाज कर आदमी मने बहुत विरोध करे ना, कि इसन करत हो, उसन करत हो, ई पैसा नहीं कमात हो, और हमी कर ई तो हो कि अपन घर में सुधार करे चाहबे तो दूसरा आदमी भड़काए वाला हथुन के, "अरे छोड़ हटाओ, तोर जनी पियो लती नहीं भक्तन कर ले का होतो, चले साथे पिए लाइज" कह कह के लेगत रहे। और हमर आदमी भी कतना पियत रहा, नकिल उके माय कसम देला कि 21 दिन में तोके पीना खाना नहीं हो, नकिल फिर भी पी के आला करू, कहते कि हम पी के आइयो, तो माय कहते कि तोय ई जगह पानी ढाल और तोय मांग, तोके हाड़ी दारू छोड़ के कुछ भी मांग, तो इंग्लिश चाहे बियर मांग, चाहे कुछ भी मांग, नकिल हम हाड़ी दारू पिए नहीं देबो। तो माय कहला कि तोय मना कर बेटी, तो उ मानबे नहीं घरत है कि नहीं हम पीबे घरबो। तो हम कहलिए कि हमके नींदा एकदम पानिये ढाले देवत है, ना कुछ का, एकदम शांतिये नहीं रहे देवत है, और कहत है कि चल बेटी तोय घर से बाहरे निकल जा, एगो छउआ हो से के हम संभरा लेबो, नकिल चल, आज तो सबके देखबे, नकिल तोके कोई देखे नहीं पारबत हो, घर से निकल जा कही कहलन। और एकदम पी का आहा कर एकदम मानबे नहीं करते कि हम पानिये ढालबो, हम पीबे घरबो, खाबे घरबो। नकिल जे समय हमर साथ देवे वाला कोई रहथुन, से समय फिर कहले, "माय तोहे जे कुछ करबे, अब तोरे आसरा में हो, तोरे भरोसा में हो, तोहे अब जनम करम देही, ई धरती में मोराबे ते तोरे धरती में रहबो, जीबे जियाबे ते तोरे धरती में रहबो, हम ई धरती से हम कहीं नहीं जाबो" कही के कहली। से समय माय कहले कि और गुचाए कहला कर घर से एक दू कदम निकला देली, फिर कहले कि रे बेटी, और बाओ कही के कहत है, और बोल के कि और पीतो कि नहीं पीतो, तो फिर घूरली और कहत है कि और पिए छोड़बे कि नहीं छोड़बे? तो हम कहते कि नहीं हम, और फिर बोले कि नहीं अब नहीं पीबो कही कहले, तो हम भात खाइयो, तो जा हाथ के धोआए का और पानी ढाल। ओहे समय गेला कर हाथ के गोड़ के हाथ के धोआए का आला कर फिर ओते पानी ढालला कर कहला कि हम अथी हाड़ी या दारू के नहीं पीबो, नकिल इंग्लिश और अथी बियर के पीबो, ऐसन कही कहला। तो ओहे समय फिर अंत में, दिल में बोल के अथी पानी ढालला। ओकर बाद में फिर हम माय से सवाल करे लगली कि माय तोय हमके अथी का बोललो, हम तो नहीं जानबो कि। कहलिए खाने कहत हो कि नहीं से ये बोललो कि हाड़ी दारू अथी नहीं पीबो, इंग्लिश और दारू पीबो कही कहलो। तहले ओइसने करके ओहे दिना से फिर और हाड़ी दारू छूट गेला, ओकर लिए पीना खाना सब कुछ सुधार हो गेला। ओतने कह के जाए थे। तो ये देख रहे हो ना, मतलब इनके साथ में क्या परेशानी हुआ, क्या दिक्कतें हुआ और किस प्रकार के सरना माँ चाला माँ ही इनको संभाली और आज भी इनके माध्यम से लगातार चाल दे रही है और सरना माँ बुला रही है और आओ सदा पूजा करो, सदा सदा रहो, सदा सदा सोचो, सदा सदा आप रहो। आपके जिंदगी में आपके संगठन होगा, एकता होगा, प्यार होगा और तमाम तरह के अच्छाई अपने आप समाज में होना शुरू हो जाएगा। क्या मैया? ऐसे ही बोला ना, सदा सदा पूजा करने के लिए बोला है ना? तो ये संदेश को आप जानिए और इस संदेश जो है उसमें आप अपने जीवन में उतारिए और विश्वास कीजिए और सरना में आइए। बहुत आसान और बहुत सहज, और इसमें जो चाहिए वो मिलेगा। धन चाहिए, धन मिलेगा, दौलत चाहिए, दौलत मिलेगा, संगठन चाहिए, संगठन मिलेगा, ये मतलब पूरा चीज मिलेगा। अगर आप नहीं मांगते हो, निष्काम भावपूर्वक अगर चाला माँ का पूजा करते हो तो वो भी अच्छी बात है। मुक्ति चाहिए, मुक्ति मिलेगा। चमत्कार चाहिए, कुछ मिलेला माँ जी। अगर आप चमत्कार ढूंढते हो तो चमत्कार भी मिलेगा, ऐसी बात नहीं है। माँ दिखाती भी है चमत्कार, कम से कम विश्वास करो बोल के। सब कुछ, सब कुछ, सब कुछ। आदमी ट्यूशन पढ़ा के सब कुछ मिलेगा, सब कुछ मिलेगा, सब कुछ मिलेगा। ट्यूशन पढ़ा के भेजत रहे छउआ मन के बढ़िया अथी नंबर लानी कह के, नकिल हम छउआ मन के कहीं ट्यूशन उशन नहीं भेजत ही, नकिल अच्छे नंबर से एखन निकलात है, एखन निकलात है। तो देख रहे, बच्चों के लिए भी अच्छा है, सब कुछ यहीं से हो जाता है, अपने आप हो जाता है। जब धर्मेश का दिव्य तरंग बोलते हैं ना, घर के अंदर जब चलने लगता है, वही दिव्य घर के अंदर और अपने शरीर के अंदर जब धर्मेश का वास होने लगता है, तो सब कुछ आहिस्ता आहिस्ता सहजता से ऊपर आदमी ग्रो होने लगता है। चलिए ठीक है, जय धर्मेश। जय धर्मेश।